सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नेपाली प्रधानमंत्री प्रचंड से कैलन मुलाकात। उ कहलका भारत नेपाल के रिश्ता हिमालय नियन ऊंचगर हे। राहुल गांधी अमेरिका में कहलन कि संसद के सदस्यता खत्म होवे से उनकरा सेवा के अवसर भेटायल। साथे-साथे उ ई भी कह गेलन कि मुस्लिम लीग धर्मनिरपेक्ष पार्टी हे। दसवां के किताब से आवर्त सारणी के पाठ हटा देवल गेल। फौकानिया आउ मौलवी के परीक्षा बिहार में 10 जुलाई से शुरू होयत। तेलंगाना में बनावल जा रहल हे दुनिया के पहिल 3D प्रिंटेड मंदिर। वायुसेना के एगो प्रशिक्षण विमान कर्नाटक में क्रैश हो गेल। दुनो पायलट बाल-बाल बच गेलन। मणिपुर हिंसा जांच लेल न्यायिक आयोग के गठन कैल गेल हे। साथे-साथे बनावल गेल हे शांति समिति। 13 बच्छर के नौकरी में मोहनिया के एसडीओ सत्येंद्र प्रसाद बनौलन आय से 150% बेसी दौलत। मोहनिया, पटना आउ बेतिया में एक साथे छापेमारी कैल गेल। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन एगो कार्यक्रम में लड़खड़ा के मंच पर गिर गेलन। रूस की पर दागल लगतरिये 10 गो मिसाइल। पेरू में बढ़ रहल हे डेंगू के मामला। हज यात्री सभे लेल गया हवाई अड्डा एकदम से तैयार हे। अमित दांगी जदयू छोड़ के भाजपा में शामिल हो गेलन। बांके बाजार इमामगंज बॉर्डर पर परसाडीह बालूघाट पर गांव वालन कैलन हंगामा, डंपर में आग लगा देलन। एटीएम पर चिपकावल गेल हेल्पलाइन पर कॉल करते बाटा मोड़ स्थित केनारा बैंक के एटीएम से गायब हो गेल 2.75 लाख रुपया। दया इंजीनियरिंग स्लीपर फैक्ट्री गेट पर अपन मांग के लेके मजूर सभे कैलन प्रदर्शन। और अब कुछ खेल के समाचार। भारत पाकिस्तान के हरा के जीतल जूनियर हॉकी एशिया विश्व कप। सेविला रोमा के हरा के जीतल यूरोपा लीग फुटबॉल के फाइनल। महेंद्र सिंह धोनी के होयल घुटना के सफल ऑपरेशन। कुरुक्षेत्र में खाप पंचायत पहलवान सभे के सपोर्ट में कर रहलन हे महापंचायत। उ आगे के रणनीति पर भी करतन विचार। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।